आकाशवाणी एट 90। मोर नाम हवे राजेश कुमार साहू, विनोबा नगर, रायगढ़ के हूँ। रेडियो प्रसारण के 90 वर्ष पूर्ण होने पर बधाई से देत हूँ आप मन ला, है ना। अउ एकर शुरुआत रेडियो सुने के मैं आज ले लगभग 5-10 साल पहले ले करे होबा, जो कि पहले मनोरंजन गाना वाना सुनत रहेन, त थोड़ा बढ़िया लागत रही। धीरे धीरे ओला ज़्यादा लंबा चलाएन, त फिर बाद में पता चलिस कि सरकारी योजना भी ओमे आथे अउ ओकरो बारे में जानकारी मिलत जाथे। तो सरकारी योजना हमन के सुन सुन के कई जगह के लाभ भी उठाएन हमन, अउ वो हर बढ़िया फायदा दिस। संगे संग दूसर मन ला भी बतात गेन कि एकर बारे में ये सब चीज करत जावत, ऐसे ऐसे होत जही, तो वो सब हर अच्छा, मतलब बात करथे, बताथे वो तो मन सही चीज ला। अउ ओमन बीच बीच में सीधा प्रसारण भी करवात रहिथे, या कोई ला जानकारी चाहिए त ओकर संबंध में फोन से भी पूछे के भी व्यवस्था ओमन करवात रहिथे। ऐसे चलथे कहा हर। त ये सब चीज के बारे में अच्छा जानकारी देत रथे। अउ मोला किसान वाणी, घर द्वार अउ रेडियो ते तरह तरह के कार्यक्रम आथे, सब वो ह पसंद आए।